आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ठिकादार पढ़े के उम्र में कहिला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार धीरे खटाई तनी ठिकादार धीरे खटाई तनी ठिकादार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी सरकार पढ़े के उम्र में कहिला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार Music by Neeraj Kalani. Ravi Recording Studio, Chiraiya Road, Bahuarwa. घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत ऐसे